हारे सुंदर कहानी सुनिए श्रोता ज्ञानी कि जानतानी अपना गुरुजी से सुन के व्यास मैनेजर लाल जी से और कुछ पढ़ के तवने गावतानी। हे धनंजय भाई सुनिए श्रोता ज्ञानी जानतानी तवने गावतानी सुनिए श्रोता ज्ञानी सुनी ना सुनावा तोरे बानी सुनी ना सुनावा तोरे बानी सुनी ना सुनावा तबानी सुंदर कहानी सुनिए श्रोता सुनी ना भैया ये बात तो समय के बाद लिखल बा कैसे कैसे रंजीत भाई किए कबारा त्रेता युग माही शंभु गए कुंभजरी सिपाही सती जग जननी भवानी पूजही अखिलेश्वर ज्ञानी एक बार त्रेतायुग माही शंभु गए कुंभजरी सिपाही संग सती जग जननी भवानी पूजा ही अखिलेश्वर ज्ञानी। यो समय के बात है सरकार भोला बाबा सती के लेके जगह लोग कुंभ नहाए खातिर जाता महाकुंभ में स्नान करे खातिर जाता चर्चा सुने खातिर जाता वो सती के लेके भगवान भोलेनाथ और राम जी की चर्चा सुनने खातिर कुंभजरी ऋषि के यहाँ जाता नहीं दोनों प्राणी बैठ के चर्चा सुनता नहीं कैसे सुनता नहीं कैसे हो कि सुनावे लगनी हो बाबा राम के कहानी सुनावे लगनी हो बाबा राम के कहानी अरे राम के कहानी राम के कहानी सुनावे लगनी हो बाबा राम के कहानी सुनावे लगनी हो बाबा राम के कहानी कहानी सुनावे लगनी कैसे अरे कहत कुछ दिन बीती गईले कुछ दिन बीती गईले चले माता पिता ही भगवान है बात सही बात
लेकिन एकरा के मानत कितना लोग बा ना जी। ये दुनिया में सभे जानेला कि देवी देवता तब बाद में बड़े बाड़े देवी देवता के हमनी के देखता नहीं सब और औरा लोग देखता नहीं ना प्रतिमा बना के हमनी के आसरा लगोले बन सब पूजत नहीं सब है जितना लोग विराजमान बा इहे सब है देवी हो देवता हो इहे गणवान हो पूजवान हो माई बढ़ से बाबूजी से बढ़ के केहू देवी देवता नहीं खे ना जी माई घर में भूखे बाड़ी या पतोह चल गली नहाए खातिर कुंभ में आ माई ने पानी भी न डहकतरी आ ओने गली तो कुंभ में जाके भुला गली। चली हमारा जयराम माझी जी की तरफ से पुरस्कार सलेमपट्टी निवासी पुरस्कार दिलवनी श्रद्धा के जय जयकार रहो। कहत कुछ दिन बीती गईले कहत कुछ दिन बीती गईले और बतिये कहल का हमरा बुझात नहीं केहू दूसरा से कहवाई चली परनिया देवी जी परनिया देवी जेकर अंतिम क्रिया में हमनी के भजन कीर्तन करतनी सो करतनी सो वहां के ननद के तरफ से ही पुरस्कार बा। जय हो श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर मालिक से प्रार्थना। जय हो जय हो। कहत सुनत कुछ दिन बीती गईले सुनात कुछ दिन बीती गईले सती के मनवा एने ओने भइले सती के मनवा एने ओने भइले। ए महाराज बाबा कथा सुनावत तनी भोला जी ध्यान से सुनत तनी लेकिन सती के मन विचलित बा। सती के मन कथा सुने में नहीं खेलागत ना ना यही के कह जले के बैठल बने पूजा पर मन बा भूजा पो। किरण भाई बुला दिया जाओ। हाँ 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 भेजा ना भेजो खाली एजा खड़ा रहलो तू लोग खाली खड़ा रहलो प्रोग्राम हो जाए। हाँ हाँ एजा खड़ा रहलो खाली खड़ा रहलो आज तू ही लोग बुझबू लोग कि उहे बुझी है। हाँ हाँ का कहल जाए सरकार काहे के लिया देला है इनकर लोग हमरा बुझात नहीं है। बांस काटे से चली परम आदरणीय हमरा वजीर माझी जी वहां के धर्मपत्नी जी के तरफ से पुरस्कार वो अपना सासू जी के अंतिम आत्मा के शांति खातिर पुरस्कार दिलवनी। ए दोनों जना दोनों जना आवलो ना त तू ही लो बुझबल बाऊ बुझी है। आ दोनों बेकत आवलो। हां ए जे रहलो ए जे रहलो कथा कहानी वही होई भले लोग शिकायत करी तो करी। हां ये जी रोशन ए जहां जैसन तहां तैसन जहां जैसन तहां तैसन हां ना करे तो मौका कैसन मौगा कैसन मौगा। हां ना कोइला तो मरद कैसन किरण भाई। हां हां आओ आओ उहे गोभी को 80 रुपया बिकाता उहे गोभी को 10 रुपया में 3 किलो बिकाता। समय समय के बात बा चाचा जी तो चली समय हो वो बैगन। हाँ तो समय के हिसाब से काम करे के बा खाली तू लोग खड़ा रहलो। हाँ सती के मन नहीं लागत ई बतिया बाबा के पता लाग गइल कि सती के मन जन बा विचलित बा कथा सुने में इनकर ध्यान नहीं लागत। बाबा कथा के संपन्न कोई नहीं संपन्न कोई नहीं उनसे चलल बालो कथा सुन के तनी जल्दी में ना जी ओने से चलल वाले दोनों प्राणी कथा सुन के आई है जगत जननी सीता जी के हरण हो गइल बा। आने राम लक्ष्मण जंगल में भटकत लो पेड़ पौधा बताई से पूछत लो सारा लोग से पूछत लो घूम घूम के कि हमरा सिया के देखला देखला सीता का हमरा सीता के देखला अरे बनवा में घूमता रे राम घुरैया किले के हाथवा में पूछे ले पतैया हो रा